पहला मुर्दू रो जानवर के जाकी जाकी आ खाली इटू तो ना इंटर पेटो सब जानसान बोली खाली इटू पड़ा के देखाला ना होय ঠিক আছে মুরদুম আধান করবাটা মুরদুম কুফাকি টেকবাটা কইবে বে পয়লা তারপরে কবে না জানি বলা করবি যদি মেরে জানি বলা যদি ছবু যায় যদি জানি বলা কি মুরদুম ছাড়ে হেবলে One, two, three, start! Gira, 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 अरे बाबू मत कहवार के पड़ी छे नाही कहवार के तमे पड़ी छ पारे कीर्तन दे पाटी कुमो नै पहला मुर्दू रो जानवर के जाकी जाकी आ खाली इटू तो ना इंटर पेटो सब जानसान बोली खाली इटू पड़ा के देखाला ना होय लोग को बया सुना ले खाली देन ना इटू पड़ा टपर खाली टपर बाजे इटू तो सब जानसान ते निशान वाला लोग की बात ना सुना हमें भी जानसान हमें कितने नहीं देखा मुर्दू रो अरे बाबू मुर्दू आरंभ कले के मंत्र कोआ जाय जान जानवर नहीं जानी ऐसी नहीं बहुत अमीर हो और गाना सुना बोल मैं प्रेम से इटू पड़ा के देखाला ना होय लोग को सुना गुडे गुडे मजे मजे ना जाने खिलावा ଆଉ କାଣା କୋଉ ଜାଗା ଭାବିବ କି ପ୍ରଶ୍ନ ନାହିଁ ମୃଦଙ୍ଗ ଉଠାବାର ଗୋଟେ ମନ୍ତ୍ରଟେ କଣ ବୋଲି କହିବ ମୋର କ୍ୱେଶ୍ଚନ ବି ହୋगा ମୃଦଙ୍ଗଟା ରମା ଦାଦା ଲାଗୁଛି ମୃଦଙ୍ଗ ଉଠାବାରଟା ତ ମୃଦଙ୍ଗ ଉଠେଇବି ମନ୍ତ୍ର ପଢି ରହ ମୃଦଙ୍ଗ ଉଠାବାର ପୂର୍ବରୁ ଆଉ ଗୋଟେ ମନ୍ତ୍ର ଅଛି ଯେଟା କି ଅଛି ମୃଦଙ୍ଗ ପ୍ରଣାମ ଟିକେ ମୋର ଭାଇ ଟିକେ କହିବ ঠিক আছে মুরদুম আধান করবাটা মুরদুম কুফাকি টেকবাটা কইবে বে পয়লা তারপরে কবে না জানি বলা করবি যদি মেরে জানি বলা যদি ছবু যায় যদি জানি বলা কি মুরদুম ছাড়ে করে পাবি হলা আর মুরদুম উঠাইলে মন্ত্র পড়ি করে কেতে হবা কানা মন্ত্রতে কোশ্চেন সুদা বাজনা বজো না বাজনা বজো মুই কাগো না লাগা চুটলা বাইনা করে বজাবো हो बोल বাইনা করে বজাবো हो बस जो पाठ से बोल ଆଉ ମନ୍ତ୍ର କଣ କହିବା ପରା କି ମୁର୍ଦୁ ଉଠେଇବି ଆହ୍ୱାନ କହିବି ଆଉ ମୁର୍ଦୁ ମନ୍ତ୍ର ଆକି ନିଜେ ୟୁଟ୍ୟୁବ ମାର ବହି ଦେଖ ଆଉ କେତେ ବାର ପୋଷ୍ଟା ଦେଇ ରଖି କହି ନେବି ଆଉ ଯଦି ଉଠେ କରି ଯଦି ମୁର୍ଦୁ ଆହ୍ୱାନ କରି କହିବି ଏଟା ଭୁଲ ଭାବରେ ଏହା କହିବି একটা কোশ্চেন উঠে যাবে খালি না বজা কেতে বাজনা শিখি তো বাজনা বজা খালি মৃদঙ্গ বাজনা রহিব কি মৃদঙ্গ প্রণাম রহিব মৃদঙ্গ প্রণাম করবা তারপরে মৃদঙ্গ কেউ লিঙ্গর প্রমাণ খালি সম্পূর্ণ প্রশ্ন মৃদঙ্গ কেউ লিঙ্গর প্রমাণ প্রত্যয় মৃদঙ্গ কেউ লিঙ্গর প্রমাণ এক কহব এ বে কোশ্চেন তো যাবে কথা না কহবা থাকে হেনা সে যে আমার কোমরে পড়িছিল যে মৃদঙ্গ জন্ম কহ এবে মুর্দুম বজ ঢোল বজ চুটকুলা বজ যা জানি তো যা বজ এ কোশ্চেন সরে আমার কাছে কোশ্চেন না জানি বুঝছো কে কমা মুর্দু ফাটি আর মুর্দুম মন্ত্র পড়ি গলি উঠাও ছে পয়লা কহব না কলম কহ এবলে बोले प्रेम से रघुष्य हेड दे दिया ना बाजू अच्छा
ମୁଇଁ ହଉଛ ସେ କେତେ ଉତ୍କି ବୁଲଛେ मोर दासी लिया बहुत मन से जाके ये स्वाद थोड़ी मिठी बात ते में याद ना मारे माने खिचमी आगे सब ओदे पहले की हमर सुनतो भाई कहले खुद को बैग ओहो फटाटी मुनुसी न पारो फटाटी मुनुसी मैं दीपक सुनसी हमर नाम से मानो बोलो ओ ओडिसी बाद्य बजो छंद बजो त्रिपुटा बजो मैं गाना सीखो दुनिया में वो नहीं मैं नहीं जानती मैं गाना कुछ स्वाधीन हो गया ना ओडिसी छंद पड़ी तो है गाना क्या करेगा सर इधर गीता एकरा गीता खेमता ब्रावो एक बोलो खेमता तुम এটা তো বড় হয় নাই আর ইসু ইয়া লাস্ট এন্ড कीर्तन করছ এন্ড বলাছ এন্ডা বাইরা সবে জানি তো দুনু নি তো নতি তা দুনু নি তো নতি কি জমানা গমান এটা তো পজামা এটা भी পজামা এটা भी শিখি যাবে উর্দন্ড বাইরা শিখি যাবে জমানা যেটা বলছে সেটা পজামা জমানা যেটা মাগুছে সেটা দেখামা রঙ্গমঞ্চ দুনিয়াকে আইছো রঙ্গমঞ্চ দুনিয়া দেখামা হেনকা বাইরা মানে বাইরা ভেলা আর এটা কেন নি দিদি মামা নাম पे तुम मामा ना অনেক প্রয়াস এটা 1980 সালে চলে চলা যেটা কি আমার হরিয়াডিনো গজপতি একদুলু দুলু দিতেই দুলু থাকে তুমি বলতে দেবি আর কি বুঝা এপিলে মাশাআল্লাহ বল গান আছে গিনাগিনি কিঞ্চা চা পোলা যা চিনচা এটা দাউদ সুনি अरे गिनागिनी किंचा चा पोला যা চিনচা ସେ ନାନା ମିল ଯାও ये भाई आओ वहां कोई नया मैं लाहौर करी मैं जब भी बोला सी तबला बाटी करी कर सब बाटे हो जा जे आज ये पहला भी यूट्यूब भाई मैं पहला पद कोई नहीं और मैं स्टाइल कोई नहीं हैना पदे पदे कोई चुटका देसी का को रिस्क जवाब का को शब्द जवाब मैं गाना छांदा पड़े उसी न जाने मोर भाई प्रवाद भाई मैं गावा कहते ले चालू पड़ जावा तिरपोटा बाबा 10 मात्रा बाबा 8 मात्रा बाबा और सब बाबा कुड़ी दल चल गाने के आगे से आगे आवर वाली कोरोना धरी दे केते नंबर मात्रा बाजना भाई तुला जे कोहन जी दादा तक तेरे कटे जी दादा तक तेरे कटे हंद भाई बा जी दादा तक तेरे कटे जी दादा कटे तेरे कटे है बे हंदा ना को जेना भाई से जे जाके जो बोझो चुटकुला दे कर बोझो और क्वेश्चन और आगे हंदा पढ़ने जानी स्वाधीन में हो जाए भाई देखिए गाबू यार मोरी दिना बोले कि नहीं छात्र पढ़े कोरा लगता आ गोटे जिनिस सुनो भाई मैं कहनो कीर्तन करबा जय महाकाल संकीर्तन मंडली मैं कह दिया हमें भालू बजरा मोर भाई लचिदार केबे आखड़ा बसु के दिखे बजरा तो बिना आखड़ा जे कि नहीं बाहुबली केते को गाल लोग से करी दिए ठीक हो जे